जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके नए ब्लॉग वीडियो के साथ। अपन कैसे हो? सब स्वस्थ हो, बढ़िया हो, अच्छा हो? सब कोई ला गुड मॉर्निंग और दिल से प्रणाम। तो संगवारी हो, देख सकत हे का हरा भरा हमर छत्तीसगढ़। आज के मौसम ला देख सकत हा आप मन, बहुत ही ज्यादा बादर करे हे आज। तो फिर हमर गांव बोहा जही का संगवारी हो, इतका पानी गिरही, तो बहुत ही ज्यादा बादर करे हे ना। देख सकत हा बड़े पापा मन के घर तक बन गे, अउ हमरे घर ह कब बनही, त हमन कब रहिबो अपन घर म? हमरो घर जल्दी बन जातिस त हमू रहितेन लेंटर के घर म, जाना संगवारी हो। देख सकत बड़े पापा मन के बढ़िया घर बन गे ओकर। अब एक आध दू हफ्ता म प्लस्तर तक हो जी। अभी हमरे घर ह उठी नहीं हवय, काहे कि पूरा कच्चा कच्चा है ना, त ट्रैक्टर आए नहीं ना, पटवातेन कहत रहेन। त चला फिर संगवारी हो घर तरफ लेके चलथन। का करत हे अम्मा मन, का करत हे अम्मा मन? तो देख सकत हे रे, मनीषा भी अब पढ़त हे, पढ़ंतीन आदमी हे। का लिखत हे मनीषा? का फाइल? हार्वेलियम फाइल। देख सकत हे रे भी अम्मा है ना, अम्मा हा का कुंदरू साग का है ना अम्मा? बस करें फिर खा लेते फिर। अम्मा देख सकत कुंदरू, हरियर हरियर कुंदरू। ए अम्मा, पिसान हवय ना, ले रोटी बना देना आज। चला फिर संगवारी, दतन मुखारी करत रात तक ले ना रोटी वो बन जी, फिर खाबो नाश्ता वो करब। चला फिर। तो संगवारी हो, मैं ना नहा वहा के आ गे, मोर मम्मी जान ह बनात हे, का बनात हे? चीला रोटी। अम्मा, चीला रोटी बना डरे। बने कुहरात हो ओती। मोर सांस ह भर जाथे, तो मैं कमजोर दिल के आदमी हूँ। टूरा मन छोटे दिल के होथे ना, तो मैं, नहीं, टूरा मन बड़े दिल के होथे, तो मैं एकदम छोटे दिल के हूँ। तो संगवारी हो जाना, आप पिरा गे गा। हाँ। तो मनीषा स्कूल जाथे जाना संगवारी हो। वो अम्मा हे, देख सकत हा आप मन, एदे बिलाई हे, तैयार हुआ होथे जाना, एकर नाम हे बिलाई, हमर सबके घर के एकर बिलाई किथन, है ना हेमा? ना एकर हेमा मालिनी हे असली, लेकिन एकर सब गांव भर के बिलाई किथे। देख सके स्माइल बिलाई के तती हंसते जाना। चला फिर संगवारी रोटी खा लेथन, अम्मा कती चल जाए। अम्मा, दे रोटी बर देना, कती ही देना, जल्दी भूख लगत हे बड़ो। कठी बना चु? काय? ए दादा, कैसे जरो जरो डारे छु एकदम। पहले का चुदा है, पहले तो बढ़िया बढ़िया खा रहे हैं। बढ़िया बढ़िया खा रहे हैं। फिर से चाकू। दू ठी मोर पेट भर जाए। हाँ, हाँ। 100 रुपये का बना, मैं का खाते हैं। और बनावा नहीं जाना मैं। ये मानी, देख सकत मैं ना, पहली जब करत रहे ना, जिम करत रहे घरेच में, त रियल मास गेनर वाले बना, मंगा रहे जाना। ये दे भी डब्बा हवय, एकर प्राइस कतका हे? ये रिस 3 केजी जाना, एकर प्राइस मोर कम आँखी संगवारी दिखे नहीं कती में। नहीं जाना, वो नहीं है दी, देख सकत ह। अच्छा नहीं रिस नहीं जाना, लेकिन आधा फेंका रिस अपन भाई हमन खाए नहीं दे रहे भाई जाना। चला फिर संगवारी हो नाश्ता कर लेथन, ओकर फिर वीडियो बनाबो। संगवारी हो नाश्ता पीना हो चुके हे और देख सकत ह हमर बैठे हे, ऐसने दे आइस हे भाई भी हमर घर डांसर आइस हे, भिलाई के भाई हे, भिलाई का ही जाना शूटिंग में कल गए रहिस उनतेन। तो चलो फिर संगवारी हो भी जात हन हमन सीपत जाबो, काहे के पापा के एटीएम ला ला ला। तो चलो फिर संगवारी हो फिर जाबो, आज ज्यादा ही तो कॉलेज भी जा सकत हन। फर्स्ट, मैं फर्स्ट, फर्स्ट का कहा नहीं। चला फिर कॉलेज जाओ का, फिर वहाँ वीडियो बनाओ, देखो क्यूट क्यूट लड़की, अपन ला दिखा, अपन ला बात तक करवा जहाँ से। चला फिर संगवारी चल तो मिलथन। अम्मा हे दे कागज उठा ले संगवारी चला। एकर सीपत देख सकत हव। कोई मत बतावे ना। अरे सीपत नहीं पहुंचे हैं, सीपत पहुंचने वाले हैं। देखो भैया, खा के मार देते। गड़बड़ा दे। देख, कैसे देखते दादा। चला, आप मन ओती लेगा फिर। अब आप मन देख सकत हव, नवा नवा घर। हमन ना अभी पहुंचने वाले हैं सीपत। अब सीपत जाओ, फिर कॉलेज जाओ, फिर कॉलेज में एंट्री करब जाना संगवारी। पहले तो खाता वाले लिखावा, एटीएम में लेके आओ पापा के जाना। अरे, 1 करोड़ आए। चला फिर चलथन, 1-2 करोड़ आए। एटीएम ले जाथन तो कहाँ पैसा आएगा? गाड़ी के एटीएम है ना। मैं पहुंच चुके हैं अपन केनरा बैंक, अउ ये हर सेंट्रल बैंक, सेंट्रल जेल, अउ ये हर केनरा जेल। केनरा हबीबी के, अदे ऊपर चघे रहे हमन। हैप्पी मोमेंट्स, जो का कैफे लिखा है ना, रेस्टोरेंट में। तो चला फिर संगवारी हो जात है ना हमन अंदर। खाना पीना मिल सकत है। सकत हमन पहुंच गए हैं। डाइनिंग दस्तखत लगी। नहीं लगा, बाहर गए कि वो पापा मन। देख सकत बहुत भीड़ है, जाना भी एटीएम है। अभी आए हमन ना, अभी हमारे पापा के साइन लगी, कहते कहाँ लाऊं अपन दादा का, बाहर चल दे तो धर के थोड़ी लाऊं ला। तो ये पापा कभी ना एटीएम ला देखत हन, का करत हे, कैसे करत हे। अभी दे आए हमारे गांव के जीजा है मोर, उसी तेकरे गाड़ी में जाना। अभी इधर अभी ना बहुत भीड़ हे गा, बहुत ज्यादा देख सकत हन। अभी एमा के काउंटर वाले भैया अभी आही तो फिर बनाबो संगवारी हो जाना। और केनरा बैंक बहुत अच्छा बैंक है, आप मन यहाँ के ना खाता तो जरूर खुलवाना चाहिए, बहुत अच्छा बैंक है। लेकिन अभी मोर एटीएम ही नहीं मिला, फिर का गाँव संगवारी हो जाना। सही चला फिर संगवारी। हाँ, कुल्ड कुल्ड पानी पी ले, ठंडा ठंडा पानी पी ले, तभी खाओ। चला फिर संगवारी। संगवारी हो हमारे तो एटीएम मिलिस नहीं, अब गया कर पोस्ट वाले मन लेके आही तो दिही बोलत हे। अब चला अब जाबो कॉलेज, सामने हमारे कॉलेज है जाना, देख सकत हे दे सीपत के कॉलेज मदन लाल शुक्ला। चला फिर चलथन कॉलेज जाना। संगवारी देख सकत हे, आज चल चलिन कॉलेज चल तो। यही बैंक हरे जाना, बैंक में अच्छा ही कहत रहे हो, हम ही मन ला नहीं दीस दादा। चल, देख आए बना दी साला। बना दी साला ला। का बताओ, ओतका धूले आए ना हमन, 15 किलोमीटर ले। तब वो का बताओ। तो संगवारी हो, मैं आए यहाँ कॉलेज जाना, बहुत ज्यादा भीड़ है कॉलेज में हमर। तो आप मन ला लेके देखाओ क्यूट क्यूट अति सुघर सुघर टूरी। टूरी मन सुघर सुघर टूरी आहे ना, मोर शरम लगथे जहाँ तो चला। ए, जाओ हमार जिम लवर भैया, देख सकत हा अपन एकर कर मिले यार, जाना बुलाइस फोन करके, आवे भाई बोल के, इतने कहीं चल भैया बुला, तब चल मिले होती है टूरी मन करेंगे तो मिले जाबो। क्या बोला तूने? आओ, आए हो तू दीदी, चल ना, आए मिले, बात करबो, कैसे करबो, आए तो कॉलेज। हेलो, और देख सकत हे भैया अपन सेटिंग करे बिजी, हमार सेटिंग नहीं है तो कैसे का हम ब्लॉग बनात हन, ओतके में खुश हन। हमार संगवारी मन ना एक लाइक करथे त जन्नत में चल दूं, इसे लगथे, है ना संगवारी? बात तो सही है। अरे भैया देखा था हीरो आदमी व्यस्त है भैया, अपन तो हीरोइन करे हैं, हीरो हीरोइन। तो चला फिर संगवारी आप मन लेके चलथन ओती देखा। माता पता तो रास्ता था मैं। भैया तभी का गेजत होथे का? तो देख सकत हा आप मन अभी एडमिशन होथे ना? हाँ, भैया। हाँ, एडमिशन होथे जाना संगवारी हो। अभी मैं ना ये हमारे कॉलेज का देख सकत हा आप मन भी आ जा कॉलेज। एडमिशन है। यहाँ सीपत के कॉलेज अति सुघर कॉलेज है जाना। अपन देख सकत हा, हमर पेड़ पौधा हरियर भरियर पेड़, अति सुघर सुघर पेड़ पौधा है। ओ दे हीरो मन खड़े हो दे, हम नहीं जाना कौन कौन, तब हीरो की देथा। है कोई संगी हुआ तो नहीं आएगा? अरे, सीपत वाले। मन तो माछी खेलाला थे। क्लास चलत हे, पेपर चलत हे। काकर पेपर चलत हे? एमएसडब्ल्यू और एमए। एमए कहाँ के तक चलत हे? से सब संगवारी में बैठे हे मोर। अउ सर ह देखी तो गाड़ी दिही ना जाना, वीडियो ना आता। खाली का? कोई नहीं है। ए हे, हमार कॉलेज तो एकदम खाली है संगवारी हुआ। चिकना बॉय। अब दिहे हमारे दे। हमन इहे रहत रहेन दे। नहीं, हमन अपन डीसीएम नहीं पढ़त रहेन गा, तिहे रहेन गा ना। अपन देख सकत हा पूरा अपन कॉलेज का नजारा देखाहाँ। हाँ, ये फोटो खींच। चला भाई, फोटो खिंचवा लेथन ए दे हीरो बाबू करा, हमर जिम लवर। वो हमन ना कॉलेज आए हन, ये कॉलेज में भी भैया मन करा बात करा, देख सकत हन भैया की। मजा आ गई वीडियो। मेरी आशिकी। तो संगवारी हो, अपन कॉलेज के माहौल देखाओ, काहे कि माहौल नहीं, अपन ला मैदान में लेके चलथन, चल के मैदान जाबो। वहाँ दारू के नशा नहीं हुआ, टीवी के नशा देखाओ कुछ भी। अभी का गाना उतरेगा भैया नया? तो चलो फिर संगवारी हो, चलते हैं। एगो भैया के सारी, एगो भैया के कुमारी हो। तो संगवारी, चला आप मन ला कॉलेज के नजारा देखा दे। कल हमर घर रहतीस तो मैं ना सब लोग सब देख देखा था कॉलेज के ये कार का। ये देखो, आओ बैठे हो, देख, मेरी जानी दुश्मन लोग बैठे हैं यहाँ पर। अभी ना कॉलेज जस्ट सामने बहुत बड़े दे एक्सीडेंट हो जाना है, स्कूटी खोइस हे दे बेचारी, तीन ठी गाड़ी हो दे हे, गाड़ी वाला वो तीन ठी एक ही टकराई जाना, बहुत ही बहुत ज्यादा दुर्घटना से बचिस हे बेचारी मन। देख सकत हा अपन कॉलेज के ही सामने में जस्ट बहुत ही ज्यादा भीड़ हो गई रहिस। देख सकत हो दे प्लेटिना स्कूटी एक ठी लइका बिठाए दो झिन मन न चल दी बेचारा मन, बहुत ही ज्यादा दुर्घटना से बचिस हे। देख सकत हा आप मन एदे स्कूटी हरे, एक्टिवा, इतना भयानक एक्सीडेंट, तो बहुत ज्यादा भयानक एक्सीडेंट संगवारी हो। देखेंव ना मैं तो मोर गोड़ हाथ कांपे उठिस हे जाना। देख सकत हा आप मन। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा। अउ ये करमा गांव के रोड ह कइसे हे? कइसे अउ हमर, यहाँ के गांव के रोड ह। सरकार भूपेश बघेल कका कइसे हे? अउ 5 साल ले का करिस तेला बताओ। 5 साल ले पूरा लबारी मार के रोड ला बनवा बनवा के नहीं बनवाइस। ना गांव के सरपंच नहीं बनवाइस, तो कका कहाँ ले बनवाही कि नहीं क्या? अब ये देखा गांव के रोड, अउ घाम करे तभो ले नहीं सुखाए, एक घंटा घंटा हवा है। देखा हाँ, संगी मन, देखा, चिखला में पूरा हमर गाड़ी ह रेंगत, चिखला सना जात चक्का म, एकर पोछइया कका त नहीं पोछाय। हमी मन तो पोछबो गा। हम तो पोछबो गा। लेकिन ये रोड ला, ये नहीं बने हो, कछुआ नहीं देखा नहीं मैं बोलो, वाह, मौज कर दी, मौज कर दी भूपेश बघेल, भूपेश बघेल मौज कर दी सरकार भूपेश। देख सकत हो, देख डोकरा बाबा देखा नहीं जाना, बैठे हे, नहीं जाना, कौन देखा। रोड ह पूरा खइता हो। हमर रेंग नहीं सकत। चला नहीं सकत। ए, पूरा ला देख सकत हे, गाड़ी भगा जात हे। अब्बड़। अब काय करबो संगवारी को। तो चला संगवारी, इधर हमर रोड आगे दे, अउ रोड पूरा खतम हो गए। सरकार नहीं बना है। इधर ही भूपेश बघेल सरकार, आप मन देख सकत हो, इतना हालत में है। चला संगवारी हो, घर आगे, हम घर पहुंचने वाले हैं। आके देखा था जीवन ला, थरहैया मन का थरहा लगैया, ये मन सब जाना संगवारी हो, देख सकत। हाँ कर दे डोकरी दाई, मुड़ी तोप ले पहले, शर्मा के बेचारी है ना। अब देख सकत, दे सब्बे के सब्बे कोई बैठे जाना है मेरा, सब मन थरहा लगैया भीकर, खाना पीना छुट्टी हो हे। सब मन थरहा चोरे की। सब थरहा चोरे, देखा दे बीड़िया कह दे, कैसे बीड़ी पिया थे दे। संगवारी हो, मैं घर आगे जाना, बिहन्ना खाना पीना खाने का बजे जाना, 2 ठो बस रोटी खा रहे हैं ना, 3 बस खा है, 3 बजने वाले हैं। अम्मा को भात वो देवा, अम्मा, अम्मा दे भात दे। बोल सकत हे रे। हीरो अभी सो रे रे। अबे रे, अम्मा हाँ बैठी है। दे जल्दी दे, वो भूख लगे, बिहन्ना खानी होती है। नहीं खाए थे? कहाँ खा, कहाँ खा दे? 2 ठो रोटी तो नहीं खा मैं। खाए, भात खाए। खाई तो। तो चला फिर संगवारी हो, चलो भात खा लेते हैं। तो चला फिर संगवारी हो, खा लेथन खाना, में फिर वीडियो ना हो। भूख लगा थी ना, खाई 3 बजे। अल्लाह। एक और सुखड़ा फिर ना, फिर आओ फाफा होती बरबट्टी सी हो रहा हूँ फिर। इसे भात वो नहीं खाऊं त, कतको खाता मोटा नहीं मैं। तो चला संगवारी हो, फिर खाना वो खाथन, फिर वीडियो बनाथन संगवारी हो। चलो। तो संगवारी हो, रात हो चुके हे जाना, देख सकत हे अम्मा है ना, का सब्जी बनाए अम्मा अभी? हैं? बंधा। बंधा ना जाना, हमर एती ना रोज लाइट दे रे, गरम गरम, गरम गरम खाओ रे बाबा। अरे, अम्मा हे रे भात हुआ, चला भात खाबो। भात खाबो। खा लेन, मैं आत हूँ। हाँ। चलो फिर संगवारी हो, खाना खा लेथन रे, बेचारा आए हे हमर पहुना डांसर। झोंझरा भी रुकी 3-4 दिनों में, जब घर तब होगा। झोंझरा रुकी ना 3-4 दिन। चलो फिर संगवारी हो, नहीं जाना ढोल ढोल कब तक रुकी तेला। नहीं बताइस का भैया मन? नहीं पता हो तो अब दूसरा में तो है, तो वहाँ रुके हैं। हाँ। चलो फिर। और नोनी मन हम। ओ मन अभी लिखत हे। तो संगवारी हो, खाना पीना खा रहे हैं, रात हो चुकी है, जाना क्या बजे आप मन ला दिखा देता टाइम, हमन देख सकत हे 11 बज के 9 मिनट हो गए ना, अभी सब कोई जागत है नहीं दे, क्या कर रहे सब कोई? मस्त सुतत हन। चला फिर संगवारी हो। बाय बाय, गुड नाइट। गुड नाइट। तो संगवारी हो, आज के ब्लॉग इतने, अगले ब्लॉग में मिलबो। तो वीडियो पसंद है संगवारी हो, लाइक करिए और सब्सक्राइब करिए। मोर चैनल में नया आया हो तो बेल आइकन बटन का टिन टान दबा दे हो। तो चला संगवारी हो, दबा बल्लू, चला फिर गुड नाइट, बाय, दिल से प्रणाम।